बिराते हवे भला त्रिशूल खपर हाथे हवे रूपा बनाई के बिराते हवे भला त्रिशूल खपर हाथे हवे होई सब कासे माई सती सहाली बोला जय काली बोला जय काली बोला जय काली डीजे अमित तिवारी मिक्स बाय सांवरिया डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बरहिमा मोड़ गोपालगंज। मालिक के चरण में शीश झुकावा आसन लगावले है बहादी हो सकती के रूपा महान बा सबके बतावले है बहादी हो अरे माइयो के माई सुनो होई महामारी कोइला से ध्यान कोनो संकट न बोला जय काली बोला जय काली बोला जय काली डीजे अमित तिवारी बोला जय काली छोटा में दादा के चुनावी लाल चढ़ावे लानो गाय के याद माई के पचरा सदा धसे सुनावे लानो आगे भक्ति के ज्योति जगा मन दिल में जिंदगी में रहबो ना कबो मुश्किल में जे भी आवे तो चला नहीं खाली बोला जय काली बोला जय काली बोला जय काली रूपा माई के बिराते हवे भला त्रिशूल खपर हाथे हवे होई सब कासे माई सती सहाली बोला जय काली बोला जय काली बोला जय